ओ लग्गी जोहार होरमारिन, एकासे रअदर? एन घुखदन का नीम होरमर कोड़ेम रअदर हन और एन जुली बाखला निमन कुँड़ुख़ लूर कुड़िया चैनल नू। इन्ना 28 तारीख उल्ता यानी 28 जनवरी 2024 नू जे मेंजका मेन्ता रहचा कुँड़ुख़ नू पेपर 2 ता जे मेन्ता रहचा अदी गही आंसर एन इन्ना निमन तेंगोन हाँ। तो एरा आंसर गा एन दो रोज नू मुंजोन यानी 50-50 ननर की एन मुंजना गही झिहुट नना लगदन हाँ। तो इन्ना एन निमन पहिला ती 50 गाटी तेंगोन, अदी ख़ोख़ा नन्ना वीडियो नू एन 51 ती 100 गाटी तेंगोन हाँ। तो दिरी मल ननोत नाम और इदिन एरना गही झिहुट ननोत हाँ। ईद एरा सीजीएल एग्जाम ता ख़द्दर गे भर मला, इदिन होरमर गे नलख चिओन ने कुँड़ुख़ भाखा ती नता उइनर कुँड़ुख़ भाखा गे आर गे मतलब चिहुट रई, यानी कि आर गे टूड़ना बचना नू दव लग्गी, आर गे ईद सहड़ा ननो, संगे संगे जे तैयारी गुट्ठी नन्दर आर गे हूँ ईद सहड़ा ननो। आंगे ना ई वीडियो नीम एरना गही चिहुट ननके और ने टूड़नर बचनर आरिन ई वीडियोन शेयर नन्ना नीम चाड़ बुझुरके हाँ। तो एरा दिरी मल ननोत नाम और अख़ओत हाँ। तो एरा पहिला मेन्ता रई, एरा एन निमन उतारा तेंगा लगदन। ईद क्वेश्चन आईडी C ता ईद मेन्ता हिके हाँ। मनांगी दूसरा दूसरा आईडी ता अलग अलग तरा मेन्ता मेंजकी रई हन, मुदा मेन्ता गा ओन्टेम मनो हाँ। तो एरा पहिला क्वेश्चन रई का कुकोय बरात टीप नू बार बबुस नीदी अड्डा नू नुकरी नना लगियस, यानी कि option number A railway, option number B लूरकुड़िया, option number C hospital, option number D company। तो इदी गही मानी उतारा मनो कालो आंसर नंबर A, यानी कि कुकोय बरात टीप नू बार बबुस जे रहचस आस रेलवे नू नुकरी नना लगियस हाँ। और नन्ना मेन्ता रई, यानी कि क्वेश्चन नंबर 2, करिचका गही नीदी अड्डा डाड़ा मनी, यानी कि ऑप्शन रई एड़, मुन्द, नाख, पंचे। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि करिचका बक गही मुन्द गोटंग डाड़ा मनी हाँ। और तीसरा मेन्ता रई, झरा तंगियो, बोथा तंगियो, चाली बली, समधी जोड़नय, ई डंडी एका पुथी ती होचका रई। तो ऑप्शन नंबर A ख़ल्ली अयंग, ऑप्शन नंबर B नम्है एड़पा, ऑप्शन नंबर C अयंग जिया, ऑप्शन नंबर D इन्ने लन्ता। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C अयंग जिया। इन्ने लेखा कत्था जे रई आद फुलो तंगियो और धयो गही मझी नू कत्था मनी अयंग जिया लीला पुथी नू हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C अयंग जिया। और नन्ना मेन्ता रई यानी कि क्वेश्चन नंबर 4 रई, नलंग मूली रूपे ती नीदी अड्डा बरन गही मनी। एरा ई मेन्ता जे रई इदिन एन मल बुझुरकन, आंगे ना इदिन मल तेंगना चाड़ बुझुरआ लगदन। एरा इदिन गा एन हूँ मल बुझुरकन, अगर नीम एकसानुम बुझुरकर रअदर तो एंगन बुझाबआ के चिके, काहे का नलंग एन्दरा मनी अदिन इन्ना जला एन मल बछचका रअदन, आंगे ना ई मेन्ता गही उतारा एन मल तेंगोन और बलदन हाँ। तो एरा इदी गही बक जे रई आदिम मल बुझारआ लगी, तो इदिन ने हूँ एकासे अख़ोर भला, मना अंगी का टाइपिंग मिस्टेक रई या तो फिर कमउसिम जुदा कमचस हअन, तो आंगे ना नाम ई मेन्तन अम्बोत और नन्ना मेन्ता नू कालोत। तो क्वेश्चन नंबर 5 रई, अहलाद तिर्कीस गही टूड़का खोजका पुथी मल्ली। ऑप्शन नंबर A पुरखर गही तिंका ख़ीरी, ऑप्शन नंबर B पुरखा ख़ीरी, ऑप्शन नंबर C चुरकी डहरे, ऑप्शन नंबर D कुँड़ुख़ सइहा। तो option number B, C, D Eid हुरमी दिम टूड़का हिके और ईद अहलाद तिर्कीस गही। और ऑप्शन नंबर A पुरखर गही तिंका ख़ीरी जे रई ईद ईस गही टूड़का मल्ली। आंगे ना इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, एन्देरगे का मल्ली, यानी कि आस गही टूड़का मल्ली बआ लगी मला, तो इदी गही मानी उतारा मनो कालो पुरखर गही तिंका ख़ीरी। तो इदी गही मानी उतारा A मनो कालो हाँ। तो क्वेश्चन नंबर 6 रई, रागे गही आधार ती कुँड़ुख़ पुरखा डंडिन इवंदा डाड़ा नू खट्टका रई। एरा इसन जे रई, अदी गही ऑप्शन चिचका रई, एड़, नाख, यानी पहला ता नाख रई, दूसरा ता पंचे, तीसरा ता सोय और चौथा ता सय। एरा रागे गही आधार ती कुँड़ुख़ पुरखा डंडी गही इवंदा डाड़ा नू खट्टका रई। एरा इदिन एन बल्ला लगदन, इदिन एन बेद्दना गही चिहुट नना लगदन। अगर एंगा गे इदी गही पता ख़क्खरो कालो ते निमन एन तेंगना गही चिहुट ननोन हाँ। तो एरा अदिन अम्बा चिआ लगदन। और क्वेश्चन नंबर 7 रई, बिहारी लकड़स गही पुथी मल्ली। ऑप्शन नंबर A कुँड़ुख़ बेंजा डंडी, ऑप्शन नंबर B आदिवासी और लरका आंदोलन, और ऑप्शन नंबर C भारतीय संस्कृति और आदिवासी, ऑप्शन नंबर D पुना डहरे। तो इया हूँ मेंजका रई का बिहाड़ी लकड़स गही पुथी मल्ली, तो पुना डहरे यानी कि ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। और क्वेश्चन नंबर 8 रई, प्रोफेसर पीयूष लकड़स गही कुन्दुरना नीदी अड्डा ईस्वी चान नू मंजकी रहचा। ऑप्शन नंबर A 20 April 1936, option number B 20 March 1936, option number C 24 April 1936, option number D 27 अप्रैल 1936। एरा, इसन जे ऑप्शन चिचका रई इया ता एकदा हूँ मल्ली। मना अंगी एन्देर नना गे मेन्ता कमओर एन्ने कमचका रअनर, इदिन गा एन बल्लोन। मुन्दा ईस जे हूँ एकसते किम कमचका रहचस रअदस मैडम या सरेस, अदिन एन बल्लोन, लेकिन जब नीकइम टूड़ुर पाड़ुर, यानी नीकइम लेखकर तंगआ पुथी नू जे टूड़नर, तंगआ पत्त नू, यानी कि पुथी गही ख़ोख़ा तरा लेखक परिचय जे रई, आद कभी गलत मल मना अंगी। और एन ईरकन का प्रोफेसर पीयूष लकड़स जे रअदस, आस, सॉरी, रहचस, आस तंग्है अयंग जिया जे लीला पुथी रई, अदी गही ख़ोख़ा तरा आस तंगआ परिचय चिचका रअदस और परिचय नू आस गही कुन्दुरना 12 अप्रैल 1936 उल्ला आस तिंगका रअदस। तो इसन अइय्या ऑप्शन नू हइचेम मल्ला 12 अप्रैल 1936, तो इय्या नाम एन्देर हूँ बआ पोलदत, अदिन मेन्ता कमओरिम अख़ओर का एन्देर ना आर एन्ने कमचर। हाँ, एरा, ई वीडियो जे कमआ लगदन एन 31 जनवरी, सॉरी, 31 जनवरी 2024 उल्ला, एरा एग्जाम जे रई आद गा कैंसिल मंजा केरा, नम्है परीक्षा लिखचका गही एन्देर हूँ वैल्यू मल्ला। मुन्दा मेन्ता जे कमचका रई अदी गही तो वैल्यू रई मला, तो मेन्ता कमओर हूँ इय्या नैत बग्गे गलती एरा गे ख़क्खरआ लगी, तो एन्ने एन बआ बेद्दोन यूट्यूब चैनल गही माध्यम ती का मेन्ता जब बनई, तो नम्है कुँड़ुख़रिम कमनर, नम्है अयो बबा लेखा लग्गूरिम कमनर, तो आर गे चिहुट नन्ना चाही का नम्है कुँड़ुख़रिन नाम तंगआ भखा खतरी गे एन्देर ना किय्या ननोत का ख़ोख़ा ननोत, आरिन दव ले मेन्तन कमना चाही, ताकि जे टूड़नर बचनर नी परीक्षा लिखारनर आर गे दिक दिक मल मन्ना चाही। तो एरा 8 नंबर क्वेश्चन नू चैरो ऑप्शन जे रई आद गलती रई। एन्देर ना गलती एन बआ लगदन का नीकइम तंगआ पत्त नू अगर टूड़नर तो तंगआ पत्त नू तंगआ मतलब आ आलसिम चाहे आ आली एकासे गलती बओ। तो इय्या नमन विचार नन्ना गही कत्था हिके, चाहे आस मेन्ता कमओ सिखदस, चाहे नाम टूड़ू बचऊ लगदत का एकासे नाम एन्ने ननोत। एन्देर ना का तंगआ ती आलर तंगआ मतलब तंग्है जन्म तिथि यानी कि तंगआ कुन्दुरका उल्लन आलर एकासे गलती टूड़ांगनर। तो इसन लेखकस जे रअदस आस मानिम बअदस का अयंग जिया लीला पुथी गही ख़ोख़ा तरा आस तंग्है परिचय नू तिंगदस का एंग्है कुन्दुरना 12 अप्रैल 1936 उल्ला मंजकी रई और इय्या ऑप्शन नू एकसन हूँ मल्ला। आंगे ना नाम ई मेन्तन हूँ अम्बोत चिओत, अदिन माइंड नू मल्ला होना और नन्ना मेन्ता नू कालोत। क्वेश्चन नंबर 9 नू रई, अयंग गही जिया एकासे money? Option number A कोहा, ऑप्शन नंबर B मेच्छा, ऑप्शन नंबर C Digha अरा चकड़ और ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर D मनो कालो। हाँ, एरा नन्ना मेन्ता रई, ढकरस गही इवंदा ख़द्दर रहचर, यानी कि ई मेन्ता जे रई आद अयंग जिया लीला पुथी ती होचका रई और ढकरस गही ई लीला नू मूंद गोटंग ख़द्दर मन्नर, दू गो कुक्को ख़द्दर और ओन्टे मइय्याँ ख़द्दा, हाँ। तो इदी गही मानी उतारा मूंद मनो कालो, हाँ। और नन्ना क्वेश्चन रई, क्वेश्चन नंबर 11, कुँड़ुख़ पुरखा डंडी नीदी अड्डा नू ख़ट्टका रई। ऑप्शन नंबर A Ulla, ऑप्शन नंबर B बेड़ा, ऑप्शन नंबर C चंदो, ऑप्शन नंबर D बेड़ा अरा चंदो एड़ो, यानी कि इदी गही मानी उतारा मनो कालो कुँड़ुख़ पुरखा डंडी बेड़ा अरा चंदो एड़ो नू ख़ट्टका रई। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर D मनो कालो, हाँ। और क्वेश्चन नंबर 12 रई, इंदरजीत उराँवस गही टूड़का पुथी मल्ली, यानी कि इंदरजीत उराँवस गही पुथी जे रई आद एकदा टूड़का मल्ली। तो इदी गही ऑप्शन चिचका रई, पुना खोर, खल्ली अयंग, कुँड़ुख़ बुझुर नखरना, बैतुर्रा अरा बंको कत्था और कुँड़ुख़ कत्थपुन, यानी कि इया चाजना रई, हाँ। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D। कुँड़ुख़ कत्थपुन ईस गही टूड़का मल्ली। हाँ, तो एरा क्वेश्चन नंबर 13 रई, ई ख़ेख़ेल नू इन्ना निंग्है ने हूँ मल्लर, एन्ने दुखे सारका गा निंगन इकला हूँ मल ईरकन रहचकन, ई लेखा चाल रहचा। ऑप्शन नंबर A Dharmesh गही, ऑप्शन नंबर B पद्दन ता आलर गही, ऑप्शन नंबर C बगड़ू तंग आली गही, ऑप्शन नंबर D तंगदस गही। तो इदी गही मानी उतारा निमा गे पचगी परिया जे खीरी रई अदी गही एकदम लास्ट पैरा यानी कि लास्ट लाइन नू लिखचका रई। और एन्ने लेखा कत्था बगड़ू पचगिस जब खड़दस कादस, आस खेअना लेखा मनदस कादस, अन्ने बेड़ा नू पचगिस गे, बगड़ू पचगिस गे चाल मिंदरई नेख़य तंग आली गही बला गही खरखना अदी गे, मतलब आस गे मतलब मिंदरई तंग ख़ई गही बला खरखना लेखा सड़ा आस गे मिंदरई। और ई लेखा चाल हूँ मिंदरई का ई ख़ेख़ेल नू इन्ना निंग्है ने हूँ मल्लर, एन्ने दुखे सारका गा निंगन इकला हूँ मल ईरका रहचकन, एन्ने लेखा सड़ा बगड़ू पचगिस गे तंग्है आली गही बरई। हाँ, और एरा तो अदी गही मानी उतारा आद मनो कालो, हाँ, ऑप्शन नंबर C बगड़ू तंग आली गही। हाँ, नीम कंफर्म मना गे पचगी परिया खीरी गही लास्ट लाइनन पढ़की। हाँ, तो एरा 14 नंबर क्वेश्चन रई, बेंजा नेग चार ता नेग तली। ऑप्शन नंबर A जुब्बी एरना, ऑप्शन नंबर B चुन्ना तमकू, ऑप्शन नंबर C कोहाँ पाही, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी ई नेग चार जे रई इबड़ा हुरमी गही, हुरमी नू मनी। तो ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 15 रई, एंगा जुक्की ख़ेस्स चिआ एका गुनखी गही नमूद तली। ऑप्शन नंबर A गुन गुनखी, ऑप्शन नंबर B चुगुल गुनखी, ऑप्शन नंबर C लेखा गुनखी, ऑप्शन नंबर D जुक्खा गुनखी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D जुक्खा गुनखी। हाँ, क्वेश्चन नंबर 16 रई, एका पिंजका ती दरप आबो आलोन अख़तारई अदिन एन्देर बअनर। दरप देवता, दरप छिप्पा, दरप पिंजका, दरप आलो। तो ऑप्शन नंबर C इदी गही मानी उतारा मनो कालो। हाँ, क्वेश्चन नंबर 17 रई, लीला नू फुलो अरा फुनेस गही ख़िसरन ने चिपदस। ऑप्शन नंबर A ढक्कर, ऑप्शन नंबर B Jhumpa, option number C लेड़ंगा, ऑप्शन नंबर D खलबर। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर C यानी कि लेड़ंगस जे रअदस फुलो अरा पुनेस गही आस गही फिता कोंगसो ती बेचना चड्डे आर गिन गही ख़िसरन आस चिपदस। हाँ, क्वेश्चन नंबर 18 रई, लोक साहित्य गही कुँड़ुख़ बक तली। ऑप्शन नंबर A टूड़का कत्थपंडी, ऑप्शन नंबर B लीला कत्थपंडी, ऑप्शन नंबर C बईता कत्थपंडी, ऑप्शन नंबर D कत्थटूड़ कत्थपंडी। एरा लोक साहित्य गही मतलब दिम मनी का नेख़य ने ई कत्थन बाचकी रई, का ने ई कत्थन टूड़की रई, पाड़की रई, अदी गही पता मल लग्गी। अदिनुम लोक साहित्य बअनर। तो बईता कत्थपंडी इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C। हाँ, एरा क्वेश्चन नंबर 19 रई, अंजेला टीप गही टूड़ुस ने तलदस। ऑप्शन नंबर A doctor निर्मल मिंजस, ऑप्शन नंबर B doctor Narayan भगतस, ऑप्शन नंबर C igneous कुजरस, ऑप्शन नंबर D PC bakes. तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C igneous कुजरस। हाँ, क्वेश्चन नंबर 20 रई, टूड़ुस इंद्रजीत उराँवस गही भुइँहरी पद्दा तली। ऑप्शन नंबर A भिट्ठा, ऑप्शन नंबर B कन भिट्ठा, ऑप्शन नंबर C सिरिंग हातू, ऑप्शन नंबर D उली हातू। एरा कन भिट्ठा गा इसन गलती दिम लिखचका रई, एका पद्दा गही हूँ नामे कन भिट्ठा मल्ली। सिरिंग हातू पद्दा ऑप्शन चिचका रई, तो ईद अहलाद तिर्कीस गही पद्दा हिके और उली हातू, उली हातू ईद बिरसा मुंडस गही कुन्दुरका अड्डा हिके। तो इदी गही मानी उतारा ऑप्शन नंबर A भिट्ठा पद्दा मनो कालो। हाँ, क्वेश्चन नंबर 21 रई, 2004 नू कुँड़ुख़ भाषा साहित्य सम्मान नेका चितारकी रहचा। ऑप्शन नंबर A Dharmdas लकड़ा, ऑप्शन नंबर B ब्यातोर लकड़ा, ऑप्शन नंबर C Bihari लकड़ा, ऑप्शन नंबर D ज्योति लकड़ा। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C Bihari लकड़स गे 2004 नू कुँड़ुख़ भाषा साहित्य सम्मान ख़क्खरकी रहचा। हाँ, क्वेश्चन नंबर 22 रई, उगता गही संगी बक तेंगा। ऑप्शन नंबर A उसंगी, ऑप्शन नंबर B पगसी, ऑप्शन नंबर C चंदली, ऑप्शन नंबर D पटा। तो उगता बग्ग ही संगी बग्ग पगसी मनी, हाँ, तो ऑप्शन नंबर B सही मनो कालो। क्वेश्चन नंबर 23 रई, पीसी बेकस गही टूड़का पुथी तली। Option number A Kurukh grammar, option number B कुँड़ुख़ दर्शन अरा परकला, ऑप्शन नंबर C दव बिल्ली, ऑप्शन नंबर D अद्दियर गही नेग चार। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B कुँड़ुख़ दर्शन अरा परकला पीसी बेकस गही टूड़का पुथी तली, हाँ। क्वेश्चन नंबर 24 रई, ख़ई ओन्द्रका कन्नन होआ भैया रे, सेंदरा टोंका लीला माकन लौआ गे होआ भैया रे, सेंदरा टोंका। ई डंडिन एका रागे नू पाड़नर? ऑप्शन नंबर A Jatra रागे नू, ऑप्शन नंबर B बेंजा रागे नू, ऑप्शन नंबर C भोटांगिया रागे नू, ऑप्शन नंबर D Dhudiya रागे नू। एरा, इया मेन्ता चिचका रई, इया रागेन चाजना रई। मुदा एन इन्ना इदी गही उतारा मल तिंगोन, एन्देरना का एन ई डंडी गही रागेन सिखरआ लगदन। और निम्है कमेंट रहचा का ई मेन्ता नू जे डंडी रई अदी गही हुरमी रागेन तिंगके, आंगे ना ई डंडी गही रागेन एन सिखरआ लगदन। एका उल्ला एन ई डंडी गही रागेन धरओन दव लेकन अदी ख़ोख़ा इदिन एन रागे नू पाड़र की तिंगोन, आंगे ना इन्ना मल तिंगा लगदन का ई डंडी नू एन्देर रागे रई, एन्देरना का रागे तिंगका ती रागे यैद मल बरई, रागेन झोकताचका ती रागे धरई। आंगे ना एन इदी गही उतारा मल तिंगर की ई डंडी गही रागे तिंगोन, हाँ। तेरा क्वेश्चन नंबर 25 रई, केरका परिया गही इवंदा छाँव money. Option number A नाख़, ऑप्शन नंबर B पंचे, ऑप्शन नंबर C सोय, ऑप्शन नंबर D सय। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A नाख़ मनी केरका परिया गही छाँव, हाँ। क्वेश्चन नंबर 26 रई, बक गही मने ता जुटुरकन नीदी अड्डा बअनर। ऑप्शन नंबर A मुहड़ा लटखू, ऑप्शन नंबर B मुंजा लटखू, ऑप्शन नंबर C समका, ऑप्शन नंबर D बकपोन। तो बक गही मने ता जुटुरकन बकपोन बअनर, हाँ। तो ऑप्शन नंबर D इदी गही मानी उतारा मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 27 रई, इन्नेलन्ता पुथी तली। ऑप्शन नंबर A कथैन, ऑप्शन नंबर B Kheri, ऑप्शन नंबर C लीला, ऑप्शन नंबर D उपन्यास। तो इदी गही मानी उतारा मनो कालो उपन्यास यानी कि D। नन्ना मेन्ता रई, फुलो अरा पुनैसिन बेद्दर की एड़पा ने ओन्दरनर। यानी फुलो अरा पुनैसिन बेद्दर की एड़पा ने ओन्दरनर। ऑप्शन नंबर A लेड़ंगा, ऑप्शन नंबर B ढक्कर, ऑप्शन नंबर C तंगममुस, ऑप्शन नंबर D पद्दियर। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C तंगममुस जे रअदस फुलो अरा पुनैसिन बेद्दर की ओन्दरदस, हाँ। क्वेश्चन नंबर 29 रई, दव बिल्ली नीदी अड्डा पुथी तली। तो ऑप्शन नंबर A डंडी, ऑप्शन नंबर B कथडंडी, ऑप्शन नंबर C लीला, ऑप्शन नंबर D कत्थाइन। तो इदी गही मानी उत्तारा कथडंडी, यानी कि दव बिल्ली ओन्टे कथडंडी पुथी हिके, हाँ। क्वेश्चन नंबर 30 रई, चेजका कथडंडी पुथी गही पिंछरउर ने तली। Option number A professor Mahavir Oraon, option number B doctor Narayan Bhagat, option number C doctor Ramkishore Bhagat, option number D इन्नु ती एकदा हूँ मला। यानी कि क्वेश्चन नंबर 30 ता मानी उत्तारा ऑप्शन नंबर A मनो कालो प्रोफेसर महावीर उराँव, हाँ। इया एंगा गे कन्फ्यूजन लग्गा लगी, आंगे ना एन इदिन मल तेंगा लगदन। मना गे अगर जब एंग्है कन्फ्यूजन दूर मनो कालो होले एन इदिन तेंगोन चिओन, हाँ। एन्देर नाका गलती मेन्ता गही उतारा तेंगना दव कत्था मल्ली, आंगे ना इदिन मल तेंगा लगदन। अगर एंगा गे ख़क्खरो कालो, पता लग्गो कालो, ते निमन स्पेशली इदी गे वीडियो, शॉर्ट वीडियो कमओन की यूट्यूब नू सओन चिओन, हाँ। एरा क्वेश्चन नंबर 31 रई, हैरे एंगदन बीसियन, जिला जशपुर, जदोपुरन एंगदन बीसियन। ईद एन्देर रागे हिके, बेंजा, करम, ख़द्दी, एकदा हूँ मली। ई डंडी गही रागे निमन तिंकर अदन, डंडिन हूँ तिंकर अदन, आंगे ना इया इदिन एन मल तिंगोन, नीम कमेंट नू एंगन तिंगके का ईद एन्देर रागे गही डंडी हिके, हाँ। क्वेश्चन नंबर 32 रई, कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी गही बिड़ना चान तेंगा। Option number A 2011, option number B 2013, option number 2015 C और ऑप्शन नंबर D रई 2017। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो, 2013 नू कुँड़ुख़ लोक साहित्य पुथी बिड़रकी रई, हाँ। इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर B मनो कालो। क्वेश्चन रई 33, एकदा गोठ पिंजका गही नमूद मल्ली। ऑप्शन नंबर A फौद, ऑप्शन नंबर B पेठ, ऑप्शन नंबर C एम्बा, ऑप्शन नंबर D बैसकी। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो एम्बा, यानी कि ईद गोठ पिंजका गही नमूद मल्ली, हाँ। क्वेश्चन नंबर 34 रई, अंजेला नीदी अड्डा टीप तली। कहुता, कथखीरी, डंडी, लीला। तो इदी गही मानी उत्तारा ऑप्शन नंबर B कथखीरी मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 35 रई, समका गही मने तेंगा। ऑप्शन नंबर A मुंजा, ऑप्शन नंबर B लठखो, ऑप्शन नंबर C मुहड़ा, ऑप्शन नंबर D समसारका। तो समका गही मने मनी समसारका। क्वेश्चन नंबर 36 रई, जेठे डंडीन एका चंदो नू मल पाड़नर। ऑप्शन नंबर A Sawan, option number B भादो, ऑप्शन नंबर C कुवार, ऑप्शन नंबर D इबड़ा एकदा हूँ मल्ली। तो जेठे डंडी जेठे चंदो नू पाड़नर, दूसर चंदो नू मल पाड़नर। नाम अख़दत का नम्है 12 महीना गही 13 ठो राग रई, तो ओन्टे महीना ता डंडी नन्ना महीना नू नाम एकासे पाड़ोत। आ डंडी गे, आ महीना गे, हुरमी महीना गे जुदा जुदा रागे कमचका रई, तो एन्देरना नाम अज्जु इज्जु पाड़ोत। आगे ना इबड़ा ता एकदा हूँ मल्ली, ऑप्शन नंबर D सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 37 रई, फुलो अरा पुनई सेन तंगमा मूस एड़पा एका ख़ंदहा नू ओन्दरदस। तो इदी गही ऑप्शन नंबर A मुन्द, ऑप्शन नंबर B नाख, ऑप्शन नंबर C पंचे, ऑप्शन नंबर D सोय। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B नाख ख़ंदहा नू एड़पा ओन्दरदस, हाँ, नाखता ख़ंदहा नू। क्वेश्चन नंबर 38 रई, एंड़ गोटंग बिटी बिदा ननोत तो एंड़ गोटंग पुना बिटी बगर बरओर, ई डीड़ एका टीप ती होतारकी रई। ऑप्शन नंबर A कुकोय बरात, ऑप्शन नंबर B पचगी परिया, ऑप्शन नंबर C जिया खुदखारई, ऑप्शन नंबर D नीन जुड़ी। एरा ऑप्शन नंबर C अरा D Eid तो स्वाभाविक कत्था हिके का ईद ओन्टे कत्थडंडी हिके। तो दो ठो ऑप्शन नमा गे बछरकी रई और इया चाजना रई का एकदा इदी गही मानी उत्तारा मनो कालो। तो इदी गही मानी उत्तारा रई B, यानी कि पचगी परिया खीरी ती ई कत्था जे रई, डीड़ जे रई होचका रई, हाँ। क्वेश्चन नंबर 39 रई, लेड़ंगस नेख़य मलदव लूरन धरचका रहचस। तो इदी गही ऑप्शन रई ढक्कर, ऑप्शन नंबर B झुम्पस, ऑप्शन नंबर C परतोस, ऑप्शन नंबर D पुनैस। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ढकरस। ढकरस जे रहचस लेड़ंगस गही मलदव लूरन धरचका रहचस, हाँ। क्वेश्चन नंबर 40 रई, ठकुर उन्दुल ठकरनर ख़ीरी नू बड़ियस गही नामे एन्देर रहचा। तो ऑप्शन नंबर A कलुवा, ऑप्शन नंबर B भिखन, ऑप्शन नंबर C झगड़ू, ऑप्शन नंबर D बगड़ू। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B, यानी कि ठकुर उन्दुल ठकरनर ख़ीरी नू बड़ियस गही नामे भिखन रहचा, हाँ। क्वेश्चन नंबर 41 रई, परदका जातियर टीप गही टूड़ू ने तली। ऑप्शन नंबर A दौले कुजूर, option number B doctor Hari Oraon, option number C professor Mahavir Oraon, option number D Mahali लिविनस तिर्की। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B doctor Hari उराँवस परदका जातियर टीपन टूड़का रअदस, हाँ। क्वेश्चन नंबर 42 रई, हूस गही बग्गे गनिया तेंगा। Option number A are, option number B ईर, ऑप्शन नंबर C हूर, ऑप्शन नंबर D हूसिम। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो हूर, यानी कि option number C। Question number 43 रई, होना गही बिड़दो बग तेंगा। ऑप्शन नंबर A चिअना, ऑप्शन नंबर B ओन्दरना, ऑप्शन नंबर C नेअना, ऑप्शन नंबर D तैना। तो इदी गही मानी उत्तारा मनो कालो ऑप्शन नंबर B ओन्दरना, होना बग गही बिड़दो बग ओन्दरना मनी, हाँ। क्वेश्चन नंबर 44 रई, दौले कुजरस गही टूड़का टीप तली। ऑप्शन नंबर A अचरन ची अयंग, ऑप्शन नंबर B जुड़ी पेल्लो, ऑप्शन नंबर C एम्बा तुंगुल, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर D, हाँ, इबड़ा हुरमी। क्वेश्चन नंबर 45 रई, एम चिच्चन इरखदम, फुनगिन पीतदम, अर्रा फर्रा, अरलंग फरलंग किचरी कुरदम, निंगा गे अम्म चिओम। ई डेढ़ एका टीप ती होचका रई? ऑप्शन नंबर A Kukoi बरात, ऑप्शन नंबर B असुरर दरा लुधरर, ऑप्शन नंबर C उढ़ारी, ऑप्शन नंबर D जुड़ी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो असुरर दरा लुधरर, यानी कि ऑप्शन नंबर B सही मनो कालो, हाँ। क्वेश्चन नंबर 46 रई, खली अयंग लीला पुथी गही बीड़ना चान तली। Option number A 1978, option number B 1986, option number 1987, option number D 1995। तो इदी गही मानी उतारा मनो कालो का खली अयंग लीला पुथी इंदरजीत उराँवस गही टूड़का और कुँड़ुख़ ख़ोंड़हन ता पहिला लीला पुथी हिके और ईद 1978 ईस्वी चान नू बीड़रकी रई, हाँ। क्वेश्चन नंबर 47 रई, आर गही भेदन अख़आ बलकत, ईदिम नमा गे मलदव मंजा। ई डेढ़ एका टीप ती होचका रई? तो इदी गही ऑप्शन रई A छोटा नागपुर, ऑप्शन नंबर B परिदका जातियर, ऑप्शन नंबर C ख़ेख़लन कमआ सोना, ऑप्शन नंबर D पुरखा डहरे। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B परिदका जातियर। क्वेश्चन नंबर 48 रई, बेचन उराँवस गही टूड़का पुथी गही नामे तेंगा। ऑप्शन नंबर A एंग्है एड़पा, ऑप्शन नंबर B अद्दी पद्दा, ऑप्शन नंबर C नम्है एड़पा, ऑप्शन नंबर D इबड़ा हुरमी। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर A, यानी कि एंग्है एड़पा, और ईद चिपिरकी रई 2011 नू, हाँ। क्वेश्चन नंबर 49 रई, बीड़िन ने ठकचा दरा हुरमा ख़द्दरिन पिटताचा। ऑप्शन नंबर A Belas, option number B Dewan, option number C Chando, option number D तंगदई। तो इदी गही माने उतारा मनो कालो ऑप्शन नंबर C, बीड़िन चंदो ठकचा दरा अदी गही ख़द्दन पिटताचा चिच्चा, हाँ। क्वेश्चन नंबर 50 रई, एका टीप नू भुट्टलंगो अड़ख़ान पूड़ा मुसुगना गही कत्थन बाचका रई। ऑप्शन नंबर A अचरन ची अयंग, ऑप्शन नंबर B अड़ख़ा चेख़ेल, ऑप्शन नंबर C ख़ेख़ेल ख़ंजपा, ऑप्शन नंबर D ख़ेख़लन कमआ सोना। तो इदी गही मानी उतारा मनो कालो ऑप्शन नंबर B नू, यानी कि अड़ख़ा चेख़ेल टीप नू भुट्टलंगो अड़ख़न पूड़ा मुसुगना गही कत्थन बाचका रई, हाँ। तो एन घोखदन का इवंदा बग्गे 1 टू 50 मेन्ता गही आंसर निमा गे क्लियर मंजा केरा हन और वीडियो निमा गे दव लग्गिया तो लाइक, शेयर अरा कमेंट जरूर ननके। और नीकिम चैनल नू पुना रअदत तो चैनलन हूँ सब्सक्राइब जरूर ननके। ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे। इदी गही नन्ना पाठ नीम जरूर एरके ताकि निम्है मेन्ता गही जे कन्फ्यूजन माइंड नू रई आद भोंगो कालो, हाँ। तो ढेर बग्गे धैन एंग्है वीडियो ने एरा गे।